त बेमेतरा ले अभी के बड़का खबर आथे, बता दें कि बेमेतरा म खड़े बोलेरो कार म आगी लग गए हे। आगी लगे ले बोलेरो कार पूरी तरीके से खाक हो गए हे। तो बेमेतरा के मामला, जिहां खड़े बोलेरो कार म आगी लगे हे। आगी लगे के कारण के अभी पता नहीं चल पाए हे। बोलेरो कार आगी लगे ले पूरी तरीके से खाक हो गए हे। यही सब विषय म ज्यादा जानकारी बर हमन सीधा जुड़बो हमर बेमेतरा संवाददाता टुमेश जायसवाल जी करा। टुमेश जी, बताओ, का ए मामला, कहाँ के घटना हे? बिल्कुल नवीन, मामला जेन हे, बेमेतरा जिला के साजा ब्लॉक मुख्यालय के, जहां पे थाना से महज 500 मीटर के दूरिया में जेन बोलेरो कार खड़े रहिस हवय, वो बोलेरो ह जल के पूरी तरह से खाक हो गया। बिल्कुल, पुलिस के टीम तको पहुंचे हे, लेकिन अभी तक पता नहीं चल पाए कि आखिर जेन बोलेरो में आग जेन लगे हे, वो कैसे लगे हवय। बिल्कुल नवीन, हम एक चीज बता देना चाहत हन कि आधा घंटा के बाद भी, नगर पंचायत ला जानकारी दे के बाद भी फायर ब्रिगेड वहां पे नहीं पहुंची रहिस हे। ये सबसे बड़े विडंबना माने जात हवय। जी नवीन। कितना बजे के घटना तकरीबन, और काकर बोलेरो हे, कोई असामाजिक तत्व मन आगी लगाए हे, ऐसे कोई जानकारी हे का आप मन करा? बिल्कुल नवीन, कोनो असामाजिक तत्व के नाम तो नहीं, लोगन जेन वहां पे खड़े रहिस हे, उखर कहना ये रहिस हे कि शायद ये वेल्डिंग दुकान के बाजू में खड़े रहिस, तो हो सकत हे कि वहां पे वेल्डिंग वगैरह करवाइस होही, तो वेल्डिंग से जेन स्पार्क जेन होथे, ओकर से वो आगी लगे हवय ओमा। जी नवीन। तो अभी के का हालत हे, मतलब फायर ब्रिगेड पहुंच के आगी में काबू पा गए हे कि अभी भी स्थिति वैसने हे? बिल्कुल, न्यूज़ 36 के हमर द्वारा, न्यूज़ 36 के द्वारा जब ग्रुप में जब ओमन ला जानकारी दे गिस नगर पंचायत ला, तत्काल सिर्फ आधा घंटा बाद फायर ब्रिगेड पहुंचिस हवय, वो आगी ला कैसे भी करके काबू पाइस, लेकिन जेन बोलेरो कार हे वो बुरी तरह से जल के खाक हो गए, पर कोनो प्रकार के कुछ ओमा बचे नहीं हे अभी तक। जी। धन्यवाद टुमेश जी, इसने जानकारी बर हमर संग जुड़े हे, आप मन के बहुत बहुत धन्यवाद। तो ये रहिस हे बड़का खबर बेमेतरा ले, जिहां बोलेरो में आगी लगे ले बोलेरो बुरी तरीके से खाक हो गए हे। अभी रुकत हन छोटन ब्रेक पर, ब्रेक के बाद फिर आप मन से जुड़बो। देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।